साचो सतराम सच सतराम समझायो। होली यानी होलिका जे ढांढ में पंहिंजे कुक्रमन कुवीचारन रंजिशुन ऐं साड़ खे साड़े करे प्यार मोहब्बत जा हिक ॿिए जे मथां रंग हारण। सोली सचे साईं दर इहा ई अरदास त अहिड़ी सुमत ॾे जो साड़ खे साड़े करे प्यार ऐं मोहब्बत सां जीवन जियो। सो अहिड़े प्यार भरे पावन पर्व होली जे शुभ त्योहार ते सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत खे पूज्य डबरी साहब संत सतराम धाम राणकी साहब जे तरफां आशीर्वाद शुभकामनाऊं वाधायूं वाधायूं। साचो सतराम साचो सतराम साचो सतराम।